जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहू। अउ संगवारी हो, आज देखत हो बेमौसम बरसात होत हे, देखो ना, ना पानी गिरत हे गरज चमक के साथ में, देखो आप मन। अउ पता नहीं 2-4 दिन अभी छत्तीसगढ़ में मौसम अइसने रही केहे हावे, अब कइसे रही मालूम नहीं। अउ एकदम अइसने बिन मौसम बरसात होथे ना संगवारी हो, तो एकदम अजीब से लगथे ना, बहुत ज़्यादा ही बारिश होथे। अउ बार बार लाइट हा आवत हे अउ गोल होथे, फिर आथे, फिर गोल होथे, मतलब कि पूछो ही मत, आज बहुत बार लाइट गोल हो गे। अउ मोर बेटी ला देखो, मिट्ठी ला, मिट्ठू, हाँ बेटू, जय जोहार बोल दे संगवारी मन ला। बेटू, ए बेटू, वाह, ये सोचत हे संगवारी हो, मैं ना नीचे डहार रहे हों, तो कहाँ चल दे रहिस कहिके। चाय पीहूँ मैं अभी, काबर कि देखो, अउ ना संगवारी हो, मैं हा अभी ना चलो लाइव जाहूँ मैं हा। अउ अब ना दो बार लाइव आहूँ मैं हा, टाइम ला आप मन ला बता दे रहिथों। एक बार आहूँ 12 बजे वाला और 5 से 6 बजे के बीच में। तो चलो फिर मैं हा चाय पानी पीथों और जात हूँ मैं लाइव जाहूँ, आप मन कना लाइव में जुड़हूँ। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो वीडियो में। देखियो ना, आज कतना बारिश होइस हे, दिखाए हूँ आप मन ला। और ना, मतलब कि और कुछ भी काम जो करत रहे ना, तेन मन के भी आप मन ला वीडियो बना के नहीं दिखाए हावों। तो चलो देखथन आज के, मतलब कि जो वीडियो जोन भी डलत गे हे 1-2 दिन में, मतलब कि तेकर मन के लेटेस्ट कमेंट मन ला चल पढ़ के सुनाथों मैं आप मन ला कि कोन कोन हर, मतलब कि मोर सब्सक्राइबर संगवारी मन हा, आप मन हा बढ़िया बढ़िया से कमेंट करे हो तेन ला, है ना। तो आज लाइव आए रहे हो ना संगवारी हो, तेमे उषा रानी सिन्हा बोलत हे हाय करके, तो आप मन ला घला हाय। और खाना पीना होगे का दीदी, ऐसे करके। तो हाँ, खाना पीना मतलब कि उतना टाइम तो नहीं होए रहिस होही, लेकिन अभी मैं जितना टाइम आप मन से मतलब कि बातचीत करत हूँ, तो अभी हो चुके हे हमर मन के पूरा खाना पीना। और मैं हर मतलब कि सोचे कि चलो आप मन कना कंघी वंघी भी कुछ नहीं करे संगवारी हो, देखा आप मन हर, और सोचे कि चलो आप मन के कमेंट ही पढ़ लेथंव ऐसे करके। त का बनात हावे ईशु हा, ऐसे करके आज वीडियो डाले हों ना मैं हर, है ना। तेन म रूपा सीजी ब्लॉग से बोलत हेबे, मतलब सीजी ब्लॉग रूपा हरे संगवारी हो, ते बोलत हे राधे राधे दीदी, बहुत अच्छा ड्राइंग हे, ऐसे करके। फिर ओकर बाद लाइव आए रहे, तेमे भावना बोलत हे जय जोहार, बारिश नहीं होवत हवे का? तो बहुत बारिश होए हे आज, बहुत ही ज़्यादा ही होए हे, है ना। और का बनावत हावों ईशु हा, ऐसे करके मतलब कि ब्लॉग वीडियो हे आज के जो बोलत हे, छत्रपाल जी बोलत हेबे नाइस ब्लॉग भाभी जी, ऐसे करके। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के भी। और फिर हे सीजी फनी वीडियो संगवारी हो, मतलब कि चाउर भी हमरेच मन के नाम में मिलत हे और 1-1 हजार रुपया भी, तो झुकेगा नहीं साला, ऐसे करके ना, मतलब कि एक कॉमेडी, मतलब कि फनी वीडियो बनाए हों, तेमे उषा रानी सिन्हा बोलत हे मिल गे का आप मन ला, ऐसे करके। तो पैसा ला ही बोलत होही शायद तक, तो हाँ, मोर खाता में तो आगे पैसा हा, है ना। और फिर बोले लाइव, मतलब कि सीजी व्लॉग्स में जब लाइव आए रहे हों ना, तेमे वो बोलत हे कि उषा रानी सिन्हा का बनात हो, ऐसे करके। तो वो टाइम शायद तक मैं हर किचन में रहे हूँ और वो दिन ना मैं कुछ खाना वाना पकात रहे हूँ, वही वाला ही हरे, तो शायद तक खाना ही बनात रहे हूँ, है ना मैं हर। और फिर हे सीजी फनी वीडियो जो डाले हों ना आज के संगवारी हो, तेमे चंचल ठाकुर सीजी ब्लॉग से नाइस भाभी बोलत हे, त बहुत बहुत धन्यवाद बहिनी आप मन ला घलक, है ना। और लाइव में भी फिर से आए हे उषा रानी सिन्हा के, तो सब बढ़िया दीदी बोलत हे, त हाँ सब बढ़िया हे आप मन के मया दुलार में, है ना। और का बनावत हावय ईशु हा, ऐसे करके जो ब्लॉग वीडियो आज डले हे ना संगवारी हो, तेमे विम्मी सीजी ब्लॉग से बोलत हे नाइस करके, तो विम्मी सीजी ब्लॉग के बहिनी ला भी बहुत बहुत धन्यवाद। और भावना भी बोलत हे वेरी नाइस, त आप मन ला घलक बहुत बहुत धन्यवाद। और सीजी फनी वीडियो में बोलत हे सीजी ब्लॉग रूपा हा, और दीदी सही बात हरे, सब्बो हमरे नाम में हावे, मतलब कि भाई जो बनाए हो ना 1000 रुपया और चावल वाला में, तो में रूपा बोलत हे सीजी ब्लॉग से कि सब्बो हव हमरे मन के नाम में हावे, इसे करके, तो सही बात है ना। और बस्तरिया गाना में बोलत हे ललिता सीजी ब्लॉग से, नाइस दी करके, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी आप मन के घलक। और सीजी ब्लॉग रूपा फिर से बोलत हे वेरी नाइस, मतलब कि एक ठो मैंने कहा तूने सुना वाला, मतलब कि हिंदी सॉन्ग है, तेमे रील्स बनाए हो, तेमे हर वेरी नाइस बोलत हे, तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी आप ला भी। और फिर बोलत हे, मतलब कि मैं आज ईशु के साथ फनी वाला एक ठो और वीडियो बनाए हूँ, हाँ तेरे बाप का खाती हूँ क्या, ऐसे करके। तो मैं बोलत हे रूपा सीजी ब्लॉग, सही बात है दी, तो सही बात है, हाँ ओकरे ही खात हूँ मैं हर, है ना, लेकिन सोचे कि चलो अच्छा लगत हे तो बना देत हूँ ऐसे करके। और छत्रपाल जी अभी मतलब कि एकदम इमोजी डाले हैं हंसी वाला, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के भी। और सीजी साउंड 7201 ही है ना, सीजी साउंड 7201। तो भैया अलग ही धुन में है, इसे करके सीजी धुन वाला में डाले होता। तो हाँ, वो बातचीत करत रहिसे, मैं बताए नहीं रहे हूँ, और बना दे रहे मिला, तो सीजी धुन डाले हूँ, तो वो वाला में बोलत हे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के भी। और फिर है मोर वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, इसे करके। तो एक ठो रील्स बने हुए हेबे, अपन जाके देखो, फिर पता चल जाही ना। तो हम ज्योति सीजी ब्लॉग्स बोलत हे बहुत सुंदर, तो ज्योति बहनी तो मोर संगवारी हरे, तो आप मन ला तो पता ही है। तो बहुत बहुत धन्यवाद ज्योति तहू ला। और फिर है यही वाला में जो बतात हो ना कैसे है परफॉर्मेंस करके, तो छत्रपाल जी बोलत हे वेरी नाइस भाभी जी करके, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। उषा रानी सिन्हा बोलत हे वाव दी सो प्रीटी कहत हे, तो यहू संगवारी मोर बहुत बहुत धन्यवाद। और ज्योति सीजी ब्लॉग भी बोलत हे मस्त है करके, तो एकरो ज्योति बहुत बहुत धन्यवाद तोला। और छाया हब्स मतलब कि चैनल है, है ना, छाया हब 07, तो वहू हर बोलत हे, इमोजी डाले हे, तो धन्यवाद छाया हब बहिनी, मतलब कि ओकर चैनल के नाम है, तो वहू ला बहुत बहुत धन्यवाद। और फिर हे तो मम्मा गाँव जाबो करके बोलत हो, ओमे बोलत हे उषा रानी सिन्हा हा गणेश चौक ऐसे करके, तो हाँ गणेश चौक में ही मोर मामा घर है, तो वहीं जाबो। और फिर रतनपुर के महामाया के दर्शन करे जो गे रहे ना संगवारी हो, ओमे छत्रपाल जी इमोजी डाले हे, तो धन्यवाद आप मन ला। और ये तो लाइव जो स्ट्रीमिंग करे रहे हो संगवारी हो, ओमे रूपा सीजी ब्लॉग बोलत हे, कतना टाइम लाइव आथव तो महू आते हो ऐसे करके, तो ओला टाइम पता नहीं है, तो मैं बता देत हूँ कि टाइमिंग मतलब कि अब मैं हर चेंज करे हूँ, तो आहूँ मैं 12 बजे और या 5 या 6 बजे के टाइम में, है ना। तो अगर आप मन ज्वाइन होना चाहत हो तो वो टाइम में आप मन ज्वाइन हो जाना। और फिर चलो संगवारी हो, और फिर हावे रूपा सीजी ब्लॉग के ममा गाँव जाबो वाला में वेरी नाइस दी कहत हे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और लाइव स्ट्रीमिंग में मतलब कि बहुत सुंदर कहत हे ज्योति सीजी ब्लॉग, तो बहुत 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 धन्यवाद। और छाया हब 07 बोलत हे अच्छा वीडियो बनाती हो करके, मतलब कि जो मैं शॉर्ट वीडियो डाले हूँ ना तेन मा, तो छाया हब चैनल के ओ संगवारी ला भी बहुत बहुत धन्यवाद, है ना। तो चलो संगवारी हो, वीडियो ला इसी मतलब कि मैं अभी चाहत हूँ कि मैं अभी छोटे छोटे ही शॉर्ट शॉर्ट में बनाऊँ आप मन के लिए। तो अभी के जो लेटेस्ट में ऊपर में रहिस ना, तेन मन के जितना मोर सब्सक्राइबर संगवारी मन ह जोन भी कमेंट करे हो, तेखर लिए आप मन के तहे दिल से धन्यवाद करता हूँ। और ना ज़्यादा लंबा अपना वीडियो में नहीं ले जाना चाहूँ, मतलब कि शॉर्ट शॉर्ट में बनाऊँ, 7 से 8 मिनट तक के, ओखर से ऊपर नहीं ले जाऊँ ऐसे करके। और हाँ, कुछ फंक्शन वाला रही ना, वो वाला तो जा सकते ही है ना, कि काबर कि अब कहीं गे रबे और कुछ कुछ चीज़ होथे तो ओमे एकदम शॉर्ट नहीं बना सकूँ, तो ओमे भले लंबा जा सकते, लेकिन जो अभी के बनात हो ना, तेन वाला मैं अभी एकदम ज़्यादा लंबा नहीं चलूँ। तो चलो संगवारी हो, ऐसने ही आप मन मीठा मीठा से मतलब कि कमेंट देत रहना और मया दुलार बनाए रखना मोर चैनल में, और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना संगवारी हो। और मिलबो ऐसने आप मन के साथ में नया वाला वीडियो के साथ में, और कमेंट करते रहना एकदम मीठा मीठा से, जेकर लिए आप मन के नाम के साथ में कमेंट के भी ब्लॉग वीडियो बनाया करहूँ। तो चलो मिलबो आप मन के साथ नया वाला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, हर हर महादेव।